राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में। के बेरा सै मित्र, कोई और दो घूंट की जरूरत पड़ जात ना, आसंग कोनी है? ठीक। ठीक, कर गी गड़बड़। गड़बड़ कर गी। आजा तो, आज सब्जी देखांगे। के पूछा आई सै। बहुत घणे दिन में सब्जी आई है म्हारै। साले देख ल्यो। सां ना हांडी आदमी हम। आज न्यू कहूँ सूं, बहुत घणे दिन में आई अर ना पहले न्यू कहा करदी, ए देखो, देख कितनी सब्जी ल्याके गेर दी। मंगावांगे दो चीज, छह ल्याके गेरेगा। हाँ, कसूती ल्यांदा, निरी ए गेर देंदा ल्याके ना। तो मौसम हो रहा खराब, जम्मा ए जम्मा बूंद पड़े हैं। 3:30 बजे का टेम हो रहा है, अपनी चाह बणा पी ली। सोण छुटको आज देंदा कोनी, नींद कोनी आंदी उसनै, के बात सै। ओहो, पंखा चलावां तो जड़ाए मरां हां, ना चलावां तो गर्मी लागे है। दोनों काम हो सै। तो इब चलो सब्जी देख ल्यां के के है। अर फेर बाहर काम कर ल्यां एक आधा, चाट चूट छड़ा द्यां, गोबर गाबर गेर आवां। या सब्जी मंगवाई थी गाम तै, कई दिन हो गए, रस ए नी बैठ रही सब्जी की। जाऊं सूं भ्याणी, जाऊंगा भ्याणी, साहिल का ऐसा भुंडा रसा, काम करके ए कोनी दे किम्मे भी। हंसूं थी काल, मखा ना भाई, तेरे पापा तो मखा अगाऊ राख्या करदा सब्जी, अर तू तो सर्दी सर्दी कोनी ल्यांदा, मखा या तो अच्छी बात नहीं। फेर कंता ती कही, बोल्या गाम तै लेके दूंगी, कोई आ रहा होगा तो। टमाटर अर आलू की सर उसके, बोल्या पहाड़ी आलू सैं लाल रंग के, वो ल्याके दिए अर यो पेठा दिया। ले मखा कोई दाल कर ल्यांगे, कोई कढ़ी कर ल्यांगे, कोई चटनी, न्यू चाली जागा काम। तो फेर ये लाग रही थी कि अपनी अपनी जगह पर धरण सै मित्तर। और भाई सारयां नै तीजां की ढेरों शुभकामनाएं भी। हरी भरी हरियाली तीज अपनी खूब मनाइयो, सारे सुथरे ढाळ राजी खुशी। आपां भी मनावांगे अगले साल अपनी राजी खुशी ढाळ। तो इब का तो भाई मनाया कोनी, जी कोनी करया, जणू त्योहार एक टाळ्या करें हैं। तो तीजां आवैं हैं जब पाछै, तीजां पाछै फेर पीलिया मंगावांगे जणू। फेर इसमें घालण लागी सब्जी सै मित्तर, बोल्या बेबे तो भुंडा हो रहा सै, साफ कर बोल्या इसनै। अर इतणै नील भी आ लिया था, आड़े बैठे थे लॉबी में दोनों भाण भाई, मैं फेर तोड़ सफाई करण लागी इसकी। मखा ल्या तो बेबे इसनै साफ कर द्यांगे, कई दिन हो गए, के करां, बस यो मोटा मोटा घराला बणे सै, इतनै फेर हरकत हो जा है, और फालतू फेर बणता नहीं। जरूरी जरूरी हो यो कर द्यां, अर फेर अपणा फेर डांक मारां खाटां पर आराम करां। तो फेर इसनै साफ करण लागी थी, दूध दाध अर ये इसके पैकेट धरे थे। खाण के, के होया करें ये ब्रेडां के। ये मंगवा रखे थे हिताक्षी खातर। तो ये कई दिन के धरे सैं, फेर साफ करके ले आ अर कर दिए। मखा भी मोटा मोटा सा काम चलाऊ सा कर दूं, फेर हिताक्षी कूद करिए तू, दिवाली पर होवेगी इतनै तो हिताक्षी पर भी परहेज चालेंगे जणू। महीना होया सी इब्बे तो, तो 3-4 महीने तो, 4-5 तो आराम तै ला ल्यो। ऊपर नीचे उतरा चढ़ी कोई नी होवे, यो जम्मा ए धोळा हो गया, दिखदा ही कोनी किम्मे भी। परहेज की ये शक्ल। फेर इसमें सामान टेक दिया था, टमाटर, हरी मिर्च, वो धर दिए थे। अर आड़ै किम्मे किम्मे बोल रही थी सै मित्तर, बेरा नी के कह के खड़ी हो जा। फेर हंसी आई जा कसूती इसकी बातां की, बोलेगी किम्मे अर लिकड़ेगी किम्मे। Our new मैं बोलण लाग रही हूँ आज। अर वार होगी काम नै जमा सारे नै, बैठ के बस बाहर तै गाम में तै बाळक आ गए थे, रजन, रजन की बहू, उन धोरै बैठे रहे। अर अपणा बतलाई गई, वो खेत कानी गए सैं, अर हम फेर सड़ सड़ अपणा काम करण लाग गए। हाँ, दे मखा तीजां का किस्सा, ओ चाकी चला दी भाई समित्र नै। मेरे तो ख्याल में सुणेगी अड़ै फालतू। आज तो मखा तीजां के सा दिन कर राख्या, बहुत सालां में करया हराम नै। बादळ बुदळ से ना तो न्यू ही रहा करदा, घाम कसूता काढी। अर मखा रजन तो, ओ तेरा भला हो ज्या। कर दिया कबाड़ा। सोफे के ऊपर वो धरया था पाउडर, एक किताब सी पै काढ के धर राख्या, साहिल नै के कर राख्या, अर अपणा आराम तै उस पै कोणी टेकी बैठी सूं, जबकि सारी कूणी धोळी कर ली। Our new करूं, मुँह कार सी आवै है, क्या किया है, न्यू ध्यान नहीं अगली नै तू के कबाड़ा कर रही है। अर फेर इब चाकी चाली ना, उसका खुड़का सुण्या है ना, जब बंद करके आई सूं, फेर आके देख्या है। फेर डांगर ढोर का टेम हो गया था। ये देख के भूंडा छड़दम तार रही है, तड़के आला भी सांभर की छोड़ दिया था, गोबर गेरा कोनी था, पाछै गेरा है। तो हाँ, तीजां पर पूछ रही थी। इस रजन तो बोल्या, सब तै पहल्यां उठदा नानी, ये उड़ै रहा करदा, मामा गयो। पाछा आया दसवीं करके नै आड़ै। तो नानी, ये तड़के 4 बजे ठा दिए मन्नै, सब तै पहल्यां डाला रोप के आऊंगा, पींग घाल के आऊंगा। तो 4 बजे उठ के पींग घाल के आंदा जोहड़ पै। मंडाली बोल्या करदे, म्हारा अड्डा कानी, उस पर घालदा। फेर मखा रजन के तो सारे काम 4 बजे होया करदे। सकरांत नै भी नानी, ये 4 बजे ठा दिए मन्नै, सब तै पहल्यां नहाऊंगा, सारे काम सब तै पहल्यां करदा। अरे मखा देख ना किसे सुट के सारे सौदे, रुक्के ना रहे किते पींग घालण नै। अर को चा रहे न को और न, सारा ही सौदा उलट पुलट हो गया। पहल्यां तो किते मेहंदी लांदे, किते चूड़ी पहर दे, किते फिर दिन में गुलगुले सुहाली तार दे, बड़े काम छिड़े रहंदे, बड़े जी लागदे। कड़ै गए वो टेम सारे, सारा ही सौदा उथल पुथल हो गया जमाए, सारे सिस्टम एंड बेंड हो गए। तो आड़ै गोबर घाली समित्र की बाट में खड़ी थी, वा चाकी चला रही थी। मखा ले थोड़ा लखाए ले, झोली दे के बुला लूं। समित्र कड़ै लखावै थी, बाट देखी, जाणा ही पड़्या। मखा ठुआ दे मन्नै एक बार। बोल्या उन्नै बुला ले, पोती रा रही थी राखी फ्रूटी। बोल्या छोरी घेर आवैगी, उन्नै बुला ले। मखा ना, मन्नै वीडियो बणाणी है, क्यूं छोरियां नै दुखी करै, शायद एक आई सै, मखा खिला लेण दे उन्नै अपणी बेबे। भीतर बैठी थी वह, अर वह छुटकी सूती पड़ी थी, अर उनका जांदी गळ में गोसा लाग गया आज तो। के हो गया? अर उनका जांदी उठ ली, अर इतना सूती पड़ी रही, और इतना पाणी ले की गई थी, कट्टा धर की गई थी घीवां का। बोल्या, दादी चून पीस दे डांगरां का, चून कोनी रह रह्या। चाकी चला दी थी, फेर लाइट थी ये। थोड़ा ही पिस्या, फेर किमे दलिया दलिया आड़ै का, दलिया कोनी रह रह्या था, किमे चून की चाकी चलाई, इतना ही फेर सानी सुनिया टेम हो गया काटण का। बोल्या, भाई तड़कै ही चलावांगे इब तो, छोड़। बोल्या, इसमें तो इब चलाई है, जबकि छुटकी नुआ दी। अर इब अपणा चाकी चला दी। फेर धारां का टेम हो रह्या था, बिल्ली नै घणे करड़े दुखी कर लिए, तो ज्यां आई सूं आड़ै देखण, आ के प्रबंध करां। ये देखो सारा ईंट भी टेक राखी है अर छड़े टेक दिए, अर मानदी कोनी, मारै है बगा की सारा सिस्टम नै, अर बड़ ज्या है भीतर। अर परान बारणा आगे कै जगह है निरी बड़न की, जंगळ्यां में कै जगह है, अर उड़ै कोनी, हांड फेर कर दी सत्यानाशण। सारा आड़ै छड़दम तार दे है, अर माच्छर हो गए घणे। वो फेर सारे भीतर आण बड़े, डांगर कूददे पाऊं, तो के करां इसका बता, जमा नाक में दम कर राख्या है। फेर सुमित्र बोली, दो पेटी धरी थी गुड़ की, बोल्या, बेबे, बहण लाग रही सै। मखा, तो बण घाल दे, क्या है, मैं बाल्टी धरी सै, उसमें घाल दे। तो मखा, इसी कसूती थी, करड़ी बाटा भरगी। मखा, मौसम कारण बहगी तो मेरे ख्याल में। ना तो मखा जमाए न्यू उस तै भी मसां फूटै थी हथौड़ी तै भी, कोई डांगर डूंगर नै गेरणी पड़ै थी ना जब। अरे खुआंदे कोनी ये, मखा भैंस ब्याह होगी महीना क में, खर की उसनै खुआवांगे तो उसमें घालण लागी। फेर भीतर का करया, मन्नै सब्जी सब्जी चीर की धर राखी थी। आड़ै पंखा चलाया, फेर इस खातर बोल्या गर्मी लागै है। ले तो मखा बे पंखा चला देंगे, अड़ बैठी रहिए पंखा आगे। चाकी तो मखा बैठण की तो सै कोनी अपनी तो। आइयो फिर पड़्या है ना समित्र तो करी गई आस्ता आस्ता ही न तले न मन्ने फिर हाथ तक घेरया। ले मखा मैं छुटवाऊंगी पंडा तेरा। इसमें घाल की टेक दिया फिर यो। फिर आके मखा ल्या सब्जी सब्जी छोकांगे इक्क में, इतने फिर साहिल आ गया। बोला पाणी बणा द्यो मेरे खातर, शरबत मंगवा के धर राख्या। तो मखा ल्या भाई पाणी मंगवा देंगे, कुछ पाणी बणा देंगे। तो काम कुम करे ना, रोटी काट के ले आवे, पाणी में के खाट लेके जा उस पर धरे, और फेर काट मिलावे। देख मखा के बेरा माटी हुई सै बालकां की, ना कदे सुक्के में भी कोनी काटणी पड़्या करदी, सुक्के में भी न्यू कर राखदा। मैं ठा ल्याऊंगा आप, ना क्यूं छोरे नै दुखी करे, मैं कर ल्यूंगा आप। आप ठा ल्यांदा, आप कटवा देंदा। अर मेरा तो फिर पाणी में कोडा कोनी होया जांदा, कटदा कोनी। बस या हरे आली तो एक बणा द्यूं रोटी, अर वो कोनी बणदी। फिर छुटकू रोण लग गया, तो अपणा नै इसनै ले आए। अर मेरे ख्याल में इसनै वीडियो में दिखा तो दूँ हूँ, अर फिर इसका बालक सै, घणी टोक हो जाए रांड के, फिर या रोवे, फिर बात कर दे फिर सांझ के। कल तो सारे दिन कोनी रोई, ना सोई कोनी। सारे दिन कोनी सोई कल तो। सांझ के फिर मीठी फीकी ढाल करी, बात करी, फिर समित्र आगी चाकी नै बंद करकी, बोले ले मन्ने दे दे, सानी काटण लाग गया साहिल। मखा पाणी की कह गया था, मन्ने तो बोला पाणी पाछे पींदा होगा सारा करकी। फिर इतना बणा के धर दिया, सीळा पाणी रला दिया, चीनी मिला के फिर यो शरबत गेर दिया और थोड़ा सा दूध गेर दिया, बढ़िया बण जा फिर सही। बोला तसला गया वो है और फोका पाणी पीण नै जी करे कोनी। ठीक सै मखा भाई, यो पी लिया कर, दो शीशी धरी सै ये। तो ये बतिया एक भी आधी ना हुई सै, के बा कोई सी, मत दोनों के न्यारे न्यारे फ्लेवर सैं, तो के बा कोई सी बणा द्यां, के बा कोई सी नहीं, काम चल जा। फिर मखा ल्या सब्जी छोंक द्यां भाई। सब्जी का टेम हो गया था तो उतर के कोनी दे था घीस का, तर छोड़ूं तो इसका मैं पड़ा वो छोटी चम्मच ले ली आज। और बहुत बढ़िया सब्जी बणी, क्यूकर के रसाई बणी बेरा कोनी। इसी बढ़िया मेरे पर बण्या कोनी करदी। सारी ये तो चीज गेर दी उसमें थोड़ी थोड़ी। मैं तो के चीज बताओ था बेरा, नील तो कुछ तो बणी है, के कॉम्बिनेशन बण गया। और मैं बोली, मखा भाई मेथी गेरी थी, उस तो बणी है जी बढ़िया। बोले, ले मेथी तो बढ़िया बणा है बेबे, उसकी मुकार तो बणी होगी। और मेथी मतलब वा उसी सूखी, छौंक आली नहीं, छौंक की न करया करां, उस तो बणी थी। जीरा गेर दिया, फिर प्याज गेर दिए, छौंक होया पाछे फिर टमाटर और लहसुन गेर दिए। मेरे जणू गेरां कोनी, इताकसी भी खा ले गले। और फिर पाछे उसकी काढ़ के ना, फिर पाछे गेर द्यां उसमें, फिर सारयां का काम चाल जा। कई बार न्यू भी खा ल्यां सारे बिना मिर्चां की, कोई कहे ना, याद ना रहो तो भी मिर्च कोन्या इसमें। फिर ये ले इसमें नमक, हल्दी, धनिया पाउडर, सूखे मसाले अपने सारे थे, ये गेर दिए थे। और थोड़ी सी फिर सूखी मेथी गेर दी थी। सारी चीज गेरया पाछे बढ़िया बण गया फिर। और फिर फाड़ गेर दी थी, छौंक होया पाछे। फिर अपनी रोटी टुका बणा लिया था, चून भे के न, फिर स्यात घड़ी करया आराम, ना दूध हो ज्या फिर। अब मखा बेबे मेरी खड़ी खड़ी लागे पाँ दुखण, ये मखा लाऊंगी जोटा स्यात एक, और फिर करूंगी। ये सारे काम करया करदी गुड्डी, छौंक तो ले मैं देंदी, चीर वा देंदी बैठी बैठी, और अपना चून भे की छोड़ देंदी, फिर रोटी बणा लेंदी, और फिर कासण मांज देंदी। खाया पाछे मैं नी बोली जांदी, गुड्डी ल्या मैं करूंगी, कासण तो ल्या मैं मांजूंगी। अपना उन तक धोरै नहीं पूछा, इतना तो बोला कोनी कि मैं भी। और फिर मांजण लाग्या पाछे मैं न्यू कहण लाग रही, मैं मांजूंगी, हो गए मेरे ही बात, ही मांज आऊं सूं, मैं मांज दूंगी, फिर बोल लेगी जो मखा करणा।